दोबारा पढ़ो। रॉ क्या है? हाँ, उसके बाद जा, सीन, हाँ, शीन, नहीं है याद, मैं पढ़ा रहा हूँ, सुनो। अलिफ पढ़ो, बढ़ो उंगली रख के। अलिफ, बा, ता, सा, जीम, हा, खा, दाल, जाल, रा, जा, सीन, शीन, صاد، ضاد، طا، ظا، عين، غين، فا، قاف، كاف، كاف، لام، ميم، نون، واو، ها، همزة، يا، يا।